ये ठिकाणे पर आपण हैदराबाद, कल्याण कर्नाटकेर सारी आपण पेटे जकोण शे नौकरदार, एम्प्लॉईज, सेर वडीती म एक बार टाळी मारन गिरीश भियान धन्यवाद देवा। धन्यवाद छ भिया। असा इच्छा म से सामळेर बाद एक अमेरिकाती गिरीश भिया आये छ, तो आता छ जे कल्याण कर्नाटके मा एका गिरीश भिया रेडी ही काई, ही मार आसा छ। कारण का समाजेन आजेर घडीन ऊ हाल छ। समाजेन आपण तांडेती निकळे। आज परिस्थिती काई वेगी छ देखो। तांडो छोडन निकळे कसे सारू? तांडो छोडन निकळे शाळा शिके सारू। याडी बाप छोडन निकळे नोकरी करे सारू। भुलगे सारी गोरू रीती रिवाजन धाटी अन कुत्रा लेन फरेन निकळे वॉकिंग करे सारू। ई परिस्थिती समाजेमाय नौकरदारेर वेगी। प्रभाती प्रभाती आपण काई करेन लागे। तो ई जर परिस्थिती जर वेणो तो आपण धाटी कोण बचायवाळो छ? मार भाईबंद सगासेण गणगोतो, ये वक्ते पर जे काई आता देखरे ते आपण आजेर घडीन जर आपणेन बाबासाहेब एक वात कच, तमेन जर तमार समाजेर पावर जर चायवाळो वेणो, तो तीन वाते मजबूत चावच, मिनिमम तीन वाते। एक सोशियल पावर, दुसरो छ इकॉनॉमिकल पावर आणि तिसरो छ political power. Without social power, without economical power, जर पॉलिटिकल पावरेन तम जाते वेणो, तो समाजेम लीडर पैदा वेनी, दलाल पैदा वच। ई बाबासाहेब केवच, म कोनी। आणि ईच हालते माईन आपणो समाज छ। कारण आता जे काई सर्वेर जनगणती दकाळे, शे समाजेर एकेर तीन तीन वेगे कच, आपणे समाजेर एकेर एक बी हेरो कोनी कच। आणि ये पर कोई बोलरे कोनी। कहा तो तमार कोई आता सोशियल पावर छेनी, कारण पॉलिटिकल पावरेम दम छेनी। जे समाजेम एकांदी दल छ, ओरो बल रच, आणि जेरे कन बल रचनी, ओर समस्यार प्रॉब्लमेर हल वच। आज ये समाजेमा कोई दल छेनी, कारण तमार बल छेनी, कारण कोई समस्यारो हल वेरो कोनी। आणि समस्या आपण हल करे जर वेणो, तो आपणे समाजेर माई एकांदी दल बनाई चाय। मार भाईबंद सगासेण गणगोतो, जे अब केरे ते, गणेश देवीजी घणो मोटो मनक्या छ, जे 6000 लँग्वेजेर ऊपर स्टडी करो कराय। ऊ जे वरान केरो तो, दिल्लीरे माई एक प्रोग्रामेमा मार, जे काई नॅशनल लेवल पर बंजारा सेमिनार, आणि वो ठिकाणे पर वळगो, तो ऊ क्यो गोरमाटी समाजेर तम लोक कलागो, आणि ज्यादातर लके पड़े लोक, ये याडीर मर्डर करे कराय लोक छ, याडी कतो गोर बोली, आणि गोरूर जे काई मातृभाषा वेती याडी बोली जको भाषा, ये भाषा बोलेन जर सरम आती वेणो, तो तम गोरमाटी केरायेर काबिल छेनी, ये दुसरे जातेरो मनक्या आपणेन वो स्टेजेती सीख देरो तो। आणि आज आपण सरम कराचा गोर बोली बोले सारू। आज आपण गोर बोली जर मरजाती वेणो, तो समाजेर वहिवाट मरगी, वहिवाट धाटी मरगी, रूढी परंपरा मरगी, बोली भाषा मरगो, सण वार मरगो, तीज त्योहार मरगो, ई सारी वाते मरगी वेणो तो गोरमाटी कत्ती जीवत रेवाळ छ? म तो 100% केरो छु, गोरमाटी फक्त आणि फक्त जातेती, जातेती फक्त सर्टिफिकेट ले सारूच गोरमाटी जीवते छ, मातेती कोई गोरमाटी छेई छ। अब मातेती केरी केतू आय भा, तरी कसरात लढी झमरका लेंगी ढावलो येर माई इतिहास भरो तो, हिस्ट्री सारी भरी ती, हिस्ट्री पुस्तकाचा आपण कधी शालीम वाचन दिटे, कुणसी दुनियामा आसी युनिव्हर्सिटी छेनी, असो कोई विद्यापीठ छेनी, जेरे माई गोरमाटीर तमनुन हिस्ट्री मळीय। फक्त आणि फक्त गोरमाटीर हिस्ट्री मळणो, तो आपण जे तांडेम बेटी जकोण याडी छेनी, तो याडी कनच आपण हिस्ट्री भरी वेरी छ। आजेर घडीन आपण याडी नामेर जे युनिव्हर्सिटी वेती अति धर्म वेगे। आपण वोतेती बाजू चले गेचा। मार भाईबंद सगासेण गणगोतो, आजेर घडीन जर ये समाजेन सुरक्षा चाय, तो तम छाती पर हात मेलन को, काई ये समाजेर राजनेता कंती ये समाजेर सुरक्षार गॅरंटी वाटरी छ काई? छेई छ। आज ये समाजेन परिवर्तन करेवाळ, समाजेन परिवर्तनवादी विचारधारा लेवाळ, जे काई गावणिया लोक छ, गीत लेवाळ लोक छ, येनुती मार हमेशा भरेश वेती चरणसिंग भिया, ये कडेर हेक सारी भजन लेला। कडेर हेक सारी भजन लेन लागे। आजेर परिस्थिती, अब सवार 17 तारीखेन एस ठिकाणे पर गुलबर्गामा कर्नाटक राज्य पूरे गावणियार मीटिंग छ। कारण समाज सगळा वेणो नी, ये समाजेमा जे काई काम करायचे लोकून आपण सुधारणू लागी, येनुन समजावणू लागी, नी तो समाज सदरेवाळो कोनी। अत मार दी भेने आमेली छ, प्रिया चरणसिंग राठोड आणि ज्योत्सना नामदेव राठोड केतानी, ये दोई MBBS doctor छ। ये डॉक्टर भेने आता आमेली छ, मन लागच, आयवाळे दाडेर ऊपर, आजेर 10 वर्षेर पछ, काई गॅरंटी ती को, अतरा पीएचडी होल्डर, अतरा डॉक्टर आणि अतरा गोरूर एम्प्लॉईज आयवाळे 10-15 सालेर बाद काई गोवर्धन भिया बेसेन मळी तो गोरमाटी? मत मळेवाळ छ। कारण अब भिया बतारे ते कि बा एज्युकेशन सिस्टम अतरा मुंगो वेगो तो गोरमाटी हद्दीर बाहेर चलगो। अब गोरमाटी शिकेवाळच कतेती छ? एक एक शाळेमा 1.5-1.5 लाख रुपया फीज वेगी। पण ये सारू तम काई व्यवस्था किदे छो काई? छेई। आज जर नाळी नाळी जातेम देखाचा, मदरसा चालच, चर्चेमा नाळी नाळी एज्युकेशनल सिस्टम चालच, लिंगायत कम्युनिटी गुरुकुल सिस्टम चालच। पण गोरमाटी समाज जर बचावणो चाहे, आयवाळ 10 वर्षेर बाद भी जर मीटिंग विये, तो अतरा पीएचडी होल्डर, अतरा मोट मोट पदे पर employees, class 1, super class 1 जर बसाडेर वेणो, तो आज तमने फाउंडेशन पर काम करणु लागिय। मन हात ऊपर करन को, ए पर कोई काम करेर विचार करी किदे छो काई? छेई। पण मन को कोण विचार करिय? कोण विचार करेवाळ छो काई? लोक विचार करणु काई? करेवाळ का हो? आता एक डोकरा 1.5 रुपया काम करेवाळ डोकरा बरका बरका केरो तो। आपण केरी समजेमा आय कोनी, मरगो। मरन चलेगो, बाळालो कोनी। सद्गुरु शिवाबाई छे आप चलेगो। म गीतार माई एक लाईन वाचू छू, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत कच, ये भारते पर जना जना अन्याय विय, जना चरण भिया भगवान आयवाळो छ कच। कत? भारतेमा। म तो केरो छू भगवान है ना, तारो क्राइटेरिया बड़ा बापू, एपस्टीन फाइल सरीक मैसेज हाल वेळेस दुनिया माई होत सेलम लनी जना। आताच काई मररे छो से। अन जर हमार समाज व्यथा मानतो ना, 33 करोड़ जर देव वेणो, तो हमार समाज साम कहा दिटे कोनी, 55 देवे पर भी रिसाव जाव छे के। आजेर घडीन गळ परिस्थिती छ रे भिया। म काल परम यूपी एमपी लोकूती भेटो, वोनून पूछो, माथे टोपी, गळे मा असो शेला घाल मेले, तम कुण छो? हम मुस्लिम बंजारे हैं कलागो। तुम्हारा धर्म क्या है? मुस्लिम है कलागो। एवढी भाग्याम जाताना तेलंगाणा खम्मामेर परगो चरण भिया, वत जान गोरमाटी भेटे, वोनून वाते किदो, तम गोरमाटी हा कलागो, कोरिया हो कलागो हम, तमार धर्म कुणसो? हमार क्रिश्चियन धर्म छ कलागो। अब भिया एवढी क्रिश्चियन धर्म कच, एवढी मुस्लिम धर्म कच, अन हमार बीदरे साम धर्मेर तो कुणी हरियाणा पंजाबेर, बीदरे साम देखो, भिया तमार धर्म काई कतो, वो काई केरे छ? सिख धर्म केरे छ। अन आत बेटे तो तम तमारो धर्म काई कतो? हिंदू केरे छ। अब काई सत्यानाश समाजेरो वेरो छ रे भिया, अन तमाम जिम्मेदार छा, आपण देखते बेटे वेरे छा काई। मन ई केर छे, तम जर पेले गोर छो नी, ई गोर तरी रोनी, और पछ देख्या। अब भिया वतारो तो, आपणो धर्म कुणसो, अरे भूकेन बाटी खरायवाळो, तरसेन पाणी खरायवाळो, भुलाडी पडगो जन वाट वतायवाळो, कुणस वाट? आता लमाण मार्ग सारी भारत देशेन रोड आणि पटरी वचाय वाट वतायवाळो तू गोरमाटी, तमार बाप आणि दादा ये दुनियान वाट वताय। आज तमाम भुलाडी पडगे छा भिया, ईच तमारो हरो मारो धर्म वेतो आणि मानवतारो धर्म वेतो आणि ईच धर्म कोरोना काळेम जीवतो वेतो। बाकी दुनिया मा कुणसी धर्म जीवते वेते कोनी। एर सारू म छाती ठोकन केरो छू, हमार धाटी भूकेन तरसेन पराय पाणी, भूकेन कराय बाटी, ऊच हमार गोर धाटी छ। अन वो धाटी, वो धर्मेर हम लोक छा, सारी धर्म बंद वेगे, जना जे लोक काई रानेती निकळे ते, उन बाटी खरायरो काम किदे, वो बाटी खरायरो धर्म र। जे तरसे वेते पाणी परायरो काम किदे, भुलाडी पडगे जन वाट वतायरो काम किदे। ई कोरोना पीरियड माई सारी देव धर्म दुनिया सारी बंद वेगी, पण ई मानवतारो धर्म बंद वियो कोनी। अन आज भी एकांदी तांडे पेडे वकील साहेब जावा चाली, जना डोकरी डोकरान पूछो तम, ईच तमार धर्मेर संकल्पना वतावच। अन आज अब जर म काई यूपीम जावा तो मुसलमान कू काई, हरियाणा पंजाब जावा तो काई शीख कू काई, एवढी तेलंगाणा आंध्रा जावा तो म काई क्रिश्चियन कू, आणि एवढी आवा तो म काई हिंदू कू काई, आज गोरमाटीर सत्यानाश वेगो चाली। आणि आपण लके पडेवाळ जर गोरमाटी गचक बेटे विया, तो पछ बचायवाळो कोण? एरे सारू काम कोण करणो? तम नाम लकन दे दो, म ओर घरून जातानी वाते करू छू। मार भाईबंद सगासेण गणगोत। नुसतं एक गिरीश मुरबी अमेरिकाती आता बरकाती वेनी, तमारे माहिती पेला वेणू लागिये। तो हमेशा कूचू, अरे जन्मे छो मरे सारू। तम कवडाई ऑफिसर बन जाओ, कवडाई घर बंधा लो, गिरीश भिया, तमार पाच मजली घर छ नी, ऊपर आची एक बंधा लो। तम को शेवटेन जेवळान काई दनिया छोडन जावचो नी, समावचो नी, ऊपरेर मजला बाळेवाळ काव, तमेन हमेन मसानेमज बाळेवाळ छ रे भिया। अरे कतराई बँक बॅलन्स करो, कतराई 100-100 एकर खेतारी करलो, वो खेतारी सेंटरेम घालेनी, तमनेन हमेन धुरियार कट्टा परच घालेवाळ छ। अरे तमार हमार काई रेवाळो काव, आता डी ग्रुपेरो एक मनक्या वाते कररो तो, आत बेटे जो कोई लोकुर बँक Bank balance देखन पूजा कोनती वेरी। या बेटेच नी, बँक बॅलन्स आणि प्रॉपर्टी देखन कोनी, ए जाते सारू, ए समाजे सारू काम किदे, एकलो धर्मेरो गुरु वेगो आणि एकलो शिक्षणेरो गुरु वेगो, कारण ये दोन पूजा करतानी आपण आता काम कररे छा। कम से कम तम ये देशेम कोनी, ये जिल्हाम कोनी, तालुकाम कोनी, तो तमार तांडे पुरता तरी तम धर्मेर गुरु वेई चाय, ई अवकाश तमार मुना छ आजेर घडी। बरका बरकान काम करते जारे छा, अतरा समजान केते जारे छा, पण कोई समजेन तयार छेनी। जसो भिया केरो तो, आयवाळे दाड़े पर ये देशेर माई वार विये, युद्ध विये, जातिगत लड़ाई विये, तो तमार जात केतानी तरी पक्के छो काई? भाई पक्के छेई छा। छेई आपण पक्के। काई करन पक्के छा बचा? स्वतःर तांडरी, स्वतःर बालबच्चा, स्वतःर बेटी बेटा, यमच गुंग जर वेजेते भिया, तो ई समाजेर केर काई अधिकार छ रे मार भाई हो सगा संग गणगोतो। आजेर घडीर ऊपर, जे वक्तेर ऊपर आपण कतराई कमान काई लेजावा छेनी। कबीरदास महाराजेर ऊपर एक वात रे कच, शेवटी वात केतानी ने वक्ते पर तमारो हमारो इतिहास दकाळेरो काम किदो, हरीश भिया, गिरीश भिया समजायेर काम किदे, तळमळ अतरीच र, तम कूर बेटे, आज काई छो, तमार हमार बारे मा एक दूसरो गजलकार लखन जावच। सब थाट पड़ा रह जाएगा जब लाद चढ़ेगा बंजारा, तू है लकी बंजारा रे तांडा तेरा भारी है, तू गाफिल दिल में मत रहना यार, तू बहुत बड़ा व्यापारी है। नजीर अकबराबादी मुसलमान जातेरो मनक्या तमार बारे मा लखन जावच, अन तमन हम आजे लगा येन कान खोलनच दिते कोनती। अतरी बला हाल जर गोरमाटीर वेणो, तो अब आपणे इतिहास जर गमागो, तो आपणो भूगोल कनाई मळेवाळो कोनी। आपणे बाबा साहेब कच, जो कौम अपना इतिहास भुलाती है, उसके भूगोल पे कोई भी राज करता है। आज तमार भूगोले पर राज कररे छ। दिल्लीरे माई हात ठोकन वाते करना है कि दिल्लीर 350 एकरी जागा हमार बापेर लक्कीशा बंजारार छ। पण दुर्दैवी वात ई छ कि आजे लगा लक्कीशा बंजारार गोवर्धन भिया एक आवडा को पुतळा भी छेनी रे, एक आवडी कती को एकानी और काई नामेरो समुदाय भवना भी बांधो कोनी सरकार। अन जर अतरा गच बेसते भिया, तो तम काई केते भियो, सरकार करिये, कोई करेनी। अब तमने हमेन युनिटी करणु लागिये। आयवाळा दाड़ घण नाजुक छ। रामराव बापू केतो तो आंग वेळा आरीच रे घण घोर, एकीरो रेदी जोरे जोर, आणि एकीर केतो युनिटी जोर पावर, तमेन हमेन रकाडेर छ। अतरी वात केतो हो, एवार काई सोबती भाईपणा जे काई आता ठिकाणे पर आमेले छो, सेन मार अतरा मारो जारी है। Non political wing, म्हणजे लाईफेमा कोई राजकारण करेवासु छेनी। ये संघटना मायरो मोटेती मोटो मनक्या जर राजकीय करतो वेणो, तो ढेकळे लात मारतानी बाहर काढे काम करेवाळ, अतरी ईमानदारीती काम करेवाळ, ही राष्ट्रीय गोर सेना नामेर संघटन छ आणि समाजे सारू काम करती छ। आणि गोर शिकवाडी ही प्रॉपर्टी केरी बापेर कोनी, आता जरी हम जिम्मेदारी लेन काम कररे या, तो ही समाजेर प्रॉपर्टी छ। जर हम गलत वेरो वणो, तो तमेन भी अधिकार छ रोकेरो आणि टोकेरो। आणि आयवाळे दाड़ेर ऊपर ईच कोनी, आजी कोई जर एती बेहतर संघटन काम करतो वेणो, तो आपण पूरे भारत देशेमा युनिटी करेर घण गरज छ। तो युनिटी करा करन केतो हो, तेच तम हम मळ भरतानी असे गिरीश मुंड भिया सरीक माणस जे काही प्रोजेक्ट आत वताळे, अब एक शेवटी वात आता काही एक SP Shriram देवसोत भिया आत बेटे वेरे छ, म्हणून नवल करू छु, गोर घाटी बचाय सारू स्वतः तनुर बाईन घरे माई सोबत लेतानी, घरे माई हरपणीन सोबत लेतानी, जवळ जवळ कर्नाटकेरे माई एक वर्षेमा 50 ते 60 विया वादेर काम करच। गोर घाटीती बामणेन बढाई लीजू। जर ई काम जर तम हम करते भिया, आजेर घडी म तो अतराच पूछू, जर तमनुन जेन केनी भी आपणून जर समाजेर कधीतरी आपणो नाम भी वेणो आणि काम भी वेणो, म निगमान भी केतो की बा देखो, जर समाजेर संस्कृती बचरी छ, तो 3755 रुपया जे गोर घाटी विया बांधतो बेटी बेटाना, वो बेटी बेटाना 3755 रुपया एक चेक देणू आणि निगमात एक सर्टिफिकेट देणू, येती काही भी आहे, तो एक मोटिवेशन करे सारू एक नानक्यासो धन आणि एक सरकारेती सर्टिफिकेट जर मळी आहे, तो ही वात बडी आहे। पण निगमाम कोई मानेवास तयार छेनी। गिरीश मुंड भिया छ नी, ये निगमार चेअरमॅन जे छ तांडा अभिवृद्धी निगमार, ये चेअरमॅन हैदराबाद कर्नाटक, कल्याण कर्नाटक भागेम रोकरन घण काही सपोर्ट किदे, घण काही विरोध किदे। वो आजचे जयदेव नायक छ नी, वो खासा मामा छ, तो मामान सुद्धा विरोध किदे, कोनी ये भागेम रेई चाय, एवढेच भागेर लोक का बन रे छ? ई वन क्वेश्चन र, तो सारी वात किदे, पण विये कोनी। आयवाळे दाड़े परत काही भेटे तो कोण हमार गोवर्धन भिया सरी केणो, जे काही पॉलिटिशियन्स छ, तनुर मार केणो छ, पूरी ताकतेती आपण कर्नाटकेर समांतर भागा, ओवडी लोक पेलो रिझर्वेशन मळोमळाय छ, आपण बॅक पडे पडाय लोक छ, आपण जर आंग जायर वेणो, तो आपण हर वातेमा लढाई करणू लागिये आणि बाहेर निकळणू लागिये। अतरी वात केतानी आपण आयवाळे दाड़ेर ऊपर समाजेर परिस्थिती सारू देखतानी तम भी नौकरदार जे काही तीन T के, तो तीनी मार एकांत T तमेन जे वे सकच, टाइम, टॅलेंट आणि ट्रेझरी, हे तिन्ही माहिती। सोसायटी जे बी ती वे सकच, तम पॉसिबल र जको देणो आणि आयवाळ दाड़े समाजेन आंग बढायेर काम करणो केतो वो, ये वक्तव्य प्रमाण दिवाते थांबू छु। सेन सप्रेम सप्रेम जय।